अरे रोड में भीड़ भाड़ लागल बा बड़िए, कांवर से कांवर में जात बा लड़िए एवं। अरे रोड में भीड़ भाड़ लागल बा बड़िए, कांवर से कांवर में जात बा लड़िए। अरे लागता चिलम से तोहरा जागत बा चूल्हा। लड़का बोलेगा आ करे सब हुला, बाबा ताहर भंगिया लागेला रसगुल्ला। अरे बतिया ना कुछ हम होना भूला, आ बाबा ताहर भंगिया लागेला रसगुल्ला, बाबा ताहर भंगिया लागेला रसगुल्ला। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा। और हमरा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा, तंदुरुस्त हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतनी ए भैया। और आप लोग के बीच में बहुत ही कम से कम चार्ज में, बहुत ही कम पैसा में हम ड्यूट बोल बम संग लेके आ गइल बानी। जे के इ लड़का लड़की के मिल के इ गाना गावे के बा। जहाँ लड़की लिखल बा ओहिजा लड़की के गावे के बाटे, आ जहाँ लाल कलर के लड़का लिखल बा ओहिजा लड़का के गावे के बाटे। तो भैया हमरा पूरा विश्वास बा कि अगर इ गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में गायकी क देतानी जा, तो हमरा 100% आशा बा कि गाना जरूर बाजी। आ जी भैया, रउआ सब खूब बढ़िया गावत तनी जा, बजावत तनी जा। फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराए के जरूरत नइखे न। अच्छा मेटर पावे खातिर, बढ़िया मेटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा। जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो भैया हमार चैनल के सब्सक्राइब क के घंटे के बेल आइकन जरूर दबा लीजा। तो आई जा हमनी के सीधे सीधे चलल जाओ मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में कैसे गावे के बा, आई जा सुनल जा। पहले लड़की के बोल बा, कौना भाव में कैसे लड़की कहतिया। अरे रोड में भीड़ भाड़ लागल बा बड़िए, आ कांवर से कांवर में जात बा लड़िए। अरे एवं आ रोड में भीड़ भाड़ लागल बा बड़िए, आ कांवर से कांवर में जात बा लड़िए। आ लागता चिलम से तोहरा जागत बा चूल्हा, आ लागता चिलम से तोहरा जागत बा चूल्हा। तब लड़का बोलिए भैया, लड़का बोलेगा अरे करे सब हुला, बाबा ताहर भंगिया लागेला रसगुल्ला। अरे बतिया ना कुछ हम होना भूला, बाबा ताहर भंगिया लागेला रसगुल्ला, बाबा ताहर भंगिया लागेला रसगुल्ला। तो भैया अगर ये गाना अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबरवा नोट कर लीजा ये भैया, 98 350 77 203। तो भैया हमारी नंबर पर कॉल करी जा। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में ये गाना मिल जाई। तो आप लोग कॉल करी, फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।